वंदे मुकुंद पद पंकज परम पावन वंदे मोहन मुरली राज जगत जीवन वंदे ब्रज सुंदर मधुर अधर कालिया दलन वंदे रस शेखर विभोर राधिका मोहन शुण साधु जने दे मन कर्ण गोपाल अगाल गीत फगुण मासरे फिटाई कहूची कृष्ण पादे दे चित आंब डाल दे सिका बेका तई जतन रे टांगी दिया रंग अबीर को मुंडरे लगाई नाचे गौड़ पुआ मथुरा गौड़ गोपर गौड़ पाड़ी धरी थिब भाई राधा रानी कर ताटक चोरी विषय गाइबी मुही दोल विमान रे श्याम सुंदर नाचिब नाचिब बांधी घुंगुर नाचिब नाचिब बांधी घुंगुर एक दिने राधिका जे सखी मेल रे स्नान करने गले जमुना जल रे पालटा बसन जेते बाली रे थोइले सुना अलंकार जेते देहरु काढ़िले जमुना जल रे काले हजी जीव बोली कानरु सुना ताटक राधा देले खोली ललिता विशाखा अष्ट सखी संगे राई जल क्रीड़ा रे मातिले कौतुक होई एही समय रे चिल पखी हे सुनार ताटक नेला टेकी हे नई बालिटारे सुनार ताटक जकमक दिसुथिला मांछ खंडे भाभी चिल पखी जाई थंटरे उठेई नेला उड़ी उड़ी कुंज कदम डाल रे बसिला से चिल पखी बारंबार थंट आघात करिला खाइब बोली भाभी की आहे थंट थकी गला खाई न पारिला किछि लाभ हेला नाही ताटक फोपाड़ी से चिल पक्षीटा उड़ीण गला पड़े नाउथिले राधा जहा कान रे हजी गला सेई कुंज बन रे स्नान सारी राधिका जे जलरू उठिले ताटक न देखी से ही चमकी पड़िले सबु अलंकार अछि ताटकटी नाही सासु जानी गले गाली देबे निश्चय तही अरे किए नेई गला किछि बुझी तो हेउनी गाधोइबा समय रे केही तो आसिनी आहे सबु सह तरी मिसी बाली रे खोजिले आहा न पाई ताटक सबु मन दुख कले दिन प्रभात रे सुदामा सुबल सांग जेते एक होई कुंज बने पसी खेल खेलुथिले सांगरे धरी कन्हेई सुदामा गोपाल नजर पड़िला कानर ताटक गटी कि जिनिस एई देखिबा पाई कि आनिले ताकु साउंटी आहा सबु सांग साथी एकाठी होई न जानिले ताटक इए सुनार ताटक कुंज बने आसी हजेई देइछि किए चलो हमें पचारी न बुझिबा ताटक नेई न कृष्ण घर को फेरिले जहाँ को भेटिले ताको पचारी बुझिले ठिकଣା न पाई सबु सांग एक होई चिंता कले कहार ए जना पड़ू नहीं मीना करा ताटक ए दामी सही सुना बिंदु थी निश्चय आकु सुंदरी ललना ताटक देवा समय देखिबा ता रूप नवीना सांगरे टिके हेबा गप सप एही कथा भाबी कला कन्हेई ताटक को रखिथिले हातेई एकांत जागारे बसी कृष्ण ध्यान कले ताहा जानी पूर्णमासी दर्शनटी देले हस हस होई पचारिले भगवती काहींकि स्मरिल मते अछि कि विपत्ति आए अंटारु काढ़ी कन्हेई ताटक देखेई कहिले काहार एहा जना पड़ू नहीं दया करी कही देले चिंता दूर हेब जार ताटक ताकू ए आखि देखिब काहार ताटक जना पड़िलानी जेते पचारि बुझिले निराश होइण सबु सांग साथी कुंजरे एकाठी हेले सुदामा कहिला बुद्धि एक मोर मुंडरे पसिछि भाई सेही उपायटी कार्यकारी हेले निश्चय जानिबा तई आहा गोप ठाकुरानी पूर्णमासी कुहे करहे कन्हेई ध्यान आविर्भाव होई पूर्णमासी तही निश्चय देबे संधान सुदामार कथा गोटी सुनी हे ध्यान रे बसिले नीलमणि हे अपूर्व सुंदरी नारी हिरासी गोपपुर गौड़ुणी समय आसिले ना गोटे
ତାର ନିଶ୍ଚୟ ପାରିବ ଜାଣି। ତାଟକକୁ ଥୋଇ ଘାଟ କୂଳେ ସେଇ ସ୍ନାନ କରୁଥିଲା ତହିଁ। ଖାଦ୍ୟ ଭାବିଚିଲ ଉଠାଇ ନେଇ କୁଞ୍ଜରେ ଫିଙ୍ଗିଲା ଯାଇ। ଆହା ଜାଣିବାକୁ ଯଦି ଇଚ୍ଛା କରୁଅଛ କଥା ଗୋଟି ମାନ ମୋର। ଫଗୁଣ ମାସର ଶୁକ୍ଳ ଦଶମୀରେ ଦୋଳ ଜାତ ତୁମେ କର। କାଠର ବିମାନ ଏକ ବନେଇ ତହିଁରେ ବସିବୁ ଲହେ କନେଇ। ମାନ ଆଗରେ ନେଇ ବାନ୍ଧିବ ତାଟ କହେ ଦୂରରୁ ତାଟକ ଦିଶୁଥିବ ଜକ ଜକ। ଯାହାର ତାଟକ ସିଏ ନିଶ୍ଚୟ ଦେଖିବ। ତୁମ ପାଖେ ଆସି ସେହି ତାଟକ ମାଗିବ। ଏହା କହି ପୂର୍ଣ୍ଣମାସୀ ହେଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ଧ୍ୟାନରୁ ଉଠି ହସିଲେ ନନ୍ଦର ନନ୍ଦନ। ସାଙ୍ଗସାଥୀ ମାନ କୁହେ ପାଖକୁ ଡାକିଲେ। ଗୋଟି ଗୋଟି ସବୁ କଥା ବୁଝାଇ କହିଲେ। ଶିଳ୍ପୀ କୁଳ ଡାକି ଯଥା ଶୀଘ୍ର ହେ ବିମାନକୁ ତିଆରିଲେ ଆଗ ହେ। ଗୋପର ଯୁବକ ଯିଏ ଜହିଁ ଥିଲେ ସଭିଏ ଏକାଠି ହେଲେ। ଫଗୁଣ ମାସର ଶୁକ୍ଳ ଦଶମୀରେ ଦୋଳ ଯାତ୍ରା କରିଲେ। ବିମାନ ଆଗରେ ତାଟକ ବାନ୍ଧିଲେ ସୂତାରେ ଯତନ କରି। ବିମାନ ଭିତରେ କହ୍ନେଇ ବସିଲେ ମୋହନ ମୁରଲି ଧରି। ଆହା ଗୋପଦାଣ୍ଡ ତଇ ଉଠିଲା ପଡ଼ିଲା ଚାଲିଲା ଅବିର ମାଡ଼। ଖୋଳ କର ତାଳ କାହାଳି ବଜେଇ ହୋଇଲେ ସଭିଏ ଭିଡ଼। ସେହି ଦିନ ହେଲା ଦୋଳ ଜାତ ହେ ମିଛ ନୁହେଁ କହୁଛି ମୁଁ ସତ ହେ। ଗୋପଦାଣ୍ଡେ ବିମାନଟି ସୁନ୍ଦର ଦିଶିଲା ହେ। ହରି ବୋଲ ହୁଳ ହୁଳି ଉଛୁଳି ପଡ଼ିଲା। ଛୁଇଁ ଛୁଇଁ ବହି ଗଲା ମଳୟ ପବନ। ରହି ରହି ମହକିଲା ଅଗୁରୁ ଚନ୍ଦନ। ଥେଇ ଥେଇ ନାଚୁଥିଲେ ଗୋପ ଗୋପୀ ଗଣ। ସାହି ସାହି ବୁଲୁଥିଲା ନଗରୀ କୀର୍ତ୍ତନ। ଚାହିଁ ଚାହିଁ ଉଡୁଥିଲେ ଶୁଆ ସାରି ଗଣ। ଖାଇ ଖାଇ ଭୋଗ ବୁଲୁଥିଲେ କାହ୍ନୁ ଜାଣ। ଗୋପପୁରେ ଘରେ ଘରେ ବୁଲିରେ ନୀଳମଣି ଖେଳୁଥିଲା ହୋଲିରେ। ଅବିର ପକେଇ ବିମାନ ସଜେଇ ସବୁରି ଘରକୁ ଗଲେ। ତାଟକ କାହାର ଜଣା ପଡ଼ିଲାନି ସବୁ ଆଚମ୍ବିତ ହେଲେ। ଶେଷରେ ସଭିଏ ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଚନ୍ଦ୍ରସେନା ଘରେ ଯାଇ। ବିମାନ ଆଗରେ ତାଟକକୁ ଦେଖି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଲେ ରାଇ। ଆହା ବିମାନ ପାଖକୁ ନ ଆସି ନ ସେଇ ଘର ଭିତରେ ରହିଲେ। ଲଳିତାକୁ ଡାକି ଅତି ଗୋପନରେ ତାଟକ ଆଣ କହିଲେ। ଜାଣିଯିବେ ଯଦି ଘର ଲୋକ ହେ ଲଳିତା ହାତକୁ ଧରି କୁହନ୍ତି ରାଧିକା। ତାଟକ ହଜିଛି ବୋଲି ଜାଣିଛି ମୁଁ ଏକା। ଡରେ ମରେ ଘରେ ମୁହିଁ କହି ତ ନଥିଲି। ଜାଣିଥିଲେ ଶାଶୁ ଦେଇଥାନ୍ତେ ମାଡ଼ ଗାଳି। କାଲ କଳା କାହ୍ନୁକୁ ବୁଝେଇ କହିବୁ। ତାଟକ ଆଣିଣ ମୋର ହାତରେ ତୁ ଦେବୁ। ରାଧାର କଥାକୁ ଶୁଣି ଲଳିତା ଚଳିଲା। କହ୍ନେଇର କାନେ ସବୁ ବୁଝେଇ କହିଲା। ସବୁ ଶୁଣି ଗୋପ ଚୂଡ଼ାମଣି ହେ ତାଟକ ଦେଲେ ନାହିଁ ଜାଣି ହେ। ଲଳିତା ବଚନ ଶୁଣି ଶ୍ୟାମ ଘନ ଜାଣି ସିଆଣିଆ ହେଲେ। ତାଟକ ଯାହାର ନେଇ ଯାଉ ସିଏ ଆସିଣ ଆମରି ତୁଲେ। ସତ କହୁଛ କି ମିଛ କହୁଅଛ ଜାଣି ଜମା ହେଉନାହିଁ। ତାଟକ ଯାହାର ସେ ଆମ ଆଗର ପିନ୍ଧୁ ଆସି ଏଠି ତହିଁ। ଆହା ସାଙ୍ଗସାଥି ମୋର ସଭିଏ ଅଛନ୍ତି କଣ ଭାବିବେ ମତେ। ନ ଦେଖି ନ ଜାଣି ତାଟକ ଯଦି ମୁଁ ଦେଇଦେବି ତୁମ ହାତେ। କହିବରା ଇଙ୍କୁ ଯାଇ ବୁଝେଇ ତାଟକ ନେବାକୁ ଆସିବେ ସେଇ। କୃଷ୍ଣଙ୍କ କଥାକୁ ଶୁଣି ଲଳିତା ଫେରିଲା। ରାଧାଙ୍କ ଆଗରେ ଯାଇ ଫିଟାଇ କହିଲା। ସବୁ ଶୁଣି ରାଧା ରାଣୀ ମନ ଦୁଃଖ କରି କହିଲେ କେମିତି ବୁଝୁ ନାହିଁ ବଂଶୀଧାରୀ। ସାଇ ଭାଇ ସବୁ ଦେଖ ଚାହିଁ ବସିଛନ୍ତି। ତାଟକ ଆଣିବା ପାଇଁ ଯିବି ମୁଁ କେମିତି। ତାଟକ ହଜେଇ ମୁହିଁ କହି ତ ନଥିଲି। ଆଜି ଜାଣିଗଲେ ସବୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ ଗାଳି।